अस्सलाम वालेकुम व्यूअर्स د मोहम्मद दिलशाद دی زه د یولسم ګریډ سټوډنټ یم او دغه مو سره لیکچر نمبر 2 دی په تشمیل دی په بیالوجی باندې کته سے لیکچر نمبر 1 کتلای نوی بیا ذات است بایو من د لینک ورکوم تو سیاسي نه غتای شسته او نن چې کې می سره ټاپک تای هغه د ادر برانچز اف بیالوجی باندې دی او دغه د 9 ګریډ ټاپک دی other branches of biology. پداشه می سره اول برانچ دی مارفالوجی. کچیره میشتو د مارفالوجی ورس فوکس وکی مارف مطلب څه شي کو فارم. اس مارفالوجی سے می د تشی باره شي ډسکشن کی. مارفالوجی is the study of form and structure of an organism. په مارفالوجی شو می the living organism form and structure we study करी form और structure तशी आई लका for form से सशा यारसी size अरसी height अरसी length अरसी दा टोल पतशी से form से और structure shape शे दी सेलो सीना दी सेरा का पाराई दाई दा टोल पतशी सेरसी फर्स्ट स्ट्रक्चर सेरसी इस दा टोला स्टडी द फॉर्म और द स्ट्रक्चर स्टडी मिस पतशी की मॉर्फोलॉजी से की लगा मी सर ये एग्जांपल लाई कंपैरिजन शेप ऑफ लीव्स इन डिफरेंट प्लांट्स दे मुख्तलिफ वने मुख्तलिफ किस्मा पखे की मेदी दगे बारे से स्टडी दगे स्टडी पतशी की मॉर्फोलॉजी से की लगा दे आरे प्लांट जुनता गोशाई फार्म ये भी दे पखे जना वड़ावी जना घाटावी जना गोलवी हो जना नारीवी द टोल फार्म ये सही दे डिफरेंट ताई जदा स्टडी पर तशीशी मॉर्फोलॉजी से की एना बाजा मिसरा दाई एनाटॉमी एनाटॉमी इज द स्टडी ऑफ इंटरनल स्ट्रक्चर of an organism. Anatomy show me the kasi the living organism internal structure we kasi UV external structure chemish to sepa बगैर de surgery na bagar chekim external structure we amish to lidai shi o internal structure बगैर de surgery na nashil surgery we kana bada we sai kese internal structure of the living organism कसे is the internal structure of an organism द मिश पतशी से स्टडी करी पा एनाटॉमी ब्रांच शो मिश दे स्टडी की एना बद मिश सर एग्जांपल दाई द एनाटॉमी द ह्यूमन हार्ट हैज 4 चैम्बर्स 2 आर्टरी एंड 2 वेंट्रिकल पा ह्यूमन हार्ट से द इंसान चिकिम जड़दाई पाश ऐसा शायद 4 चैम्बर दी 4 चैम्बर्स दी पेशे 2 आर्टरी दी पेशे और 2 वेंट्रिकल दी पेशे इस द टोल चिकिन दी दा शायद दा इंटरनल दी दा मिस्तो जगास न शिकाताई द सर्जरी ना बगैर मिस्तो न चैम्बर कताइशी न हार्ट कताइशी न आर्टरी कताइशी न वेंट्रिकल कताइशी बच्चे कला मिस्तो दे तक इंटरनल हार्ट या अनदर ऑर्गन स्टडी की भी मिस्तो पता शिशी की एनाटॉमी से की एना बदा बल ब्रांच तई दी मिसरा हिस्टोलॉजी हिस्टोलॉजी इज द स्टडी ऑफ एनिमल्स एंड प्लांट टिश्यू पा हिस्टोलॉजी ब्रांच शो मिस खाली दे एनिमल्स और दे प्लांट टिश्यू स्टडी होगी लका मिसरा एग्जांपल लाई ह्यूमन स्किन मेड मल्टीपल layer of epithelial tissue the human skin do daga de ziote layer na joda shogiyo do the kime layer na the epithelial tissue layer na joda shogiyo do the human skin do daga de tashina joda do the multiple layer the dere layer di layer tashita pate the epithelial tissue the multiple layer na tasha joda shogiyo do human skin joda shogiyo do
इजे दगा स्टडी मिश पता शिकी फा हिस्टोलॉजी से की का चिरे मिश तो टिश्यू पर बारे से स्टडी की का आधे प्लांट्स ही कदी एनिमल्स ही मिश तो पता शिकी फा हिस्टोलॉजी से एन अबादा मिश और अबल ब्रांच ताई फिजियोलॉजी. Physiology is the branch of biology in which we study about the function of different parts of living organism. पदाशो मीर दे लिविंग ऑर्गेनिज्म मुख्तलिफ है से चारों एकसी मुख्तलिफ पार्ट्स मुख्तलिफ आर्गन चारों मिश पतशी कसी फ फिजियोलॉजी से कसी लकाफा लिविंग ऑर्गेनिज्म से मुख्तलिफ किस्म आर्गन भी दे मुख्तलिफ किस्म वर्क सी भी इसे दगे की स्टडी दो हमें पता की फिजियोलॉजी सी की लगा मुसर ये एग्जांपल दाई हाउ डाइजेशन वर्क्स इन ह्यूमन बीइंग चपा इंसान पर बॉडी से द डाइजेशन सरंगे कीजी सरंगे यो हार्ट चिकिम सब्सटेंस दाई ब्रीड या माड़े चिकिमा दो 10 सरंगे कन्वर्ट कीजी 10 सरंगे डाइजेस्ट कीजी दागा टोला स्टडी होमिश पता शिशी की फिजियोलॉजी की इस दाखो यो खाली स्टमक शमाइदाश हुआ चे अगे वाला स्टडी में तो हुआ मुख्तलिफ किस्म नेरा आर्गन दे मुख्तलिफ किस्म चारी दी हार्ट शो दे जुनता चार हुआ पंपिंग ऑफ ब्लड इधर टोले स्टडी होमिश पता शिशी की फिजियोलॉजी की एना बाद दो मिसरा एम्ब्रियोलॉजी. Embryology is the study of development new individual from a fertilized egg. The embryo that means such कि embryo. Embryo means तो स्वतः शिताई fertilized egg या zygote. Is the embryology ची किमान दागा ये तशी study दो. The study of development of new individual. Your new organism या your new plant दागा चे दे लका organism से चे दे parents ना offspring जोड़ी जी या offspring में ना फिर दो की जी दागा study में मिश पता शिशी की पा embryology शिवी की पा embryology से दागा टोल पर डिटेल सारा डिस्कशन था ये दे पर बारे से चे सरांगे यो न्यू ऑर्गेनिज्म या न्यू प्लांट दे फेरेंस बॉडी ना जुड़ी जी या फिर की जी एना बाद में सर यो एग्जांपल लाई लका सरांगे न्यू प्लांट्स वडिकन के वने होतल दरी का चिरे तखम मोकारे यदा से स्पेस 6 या 7 दिन ना बाद अभी सही यो न्यू वडिकन का प्लांट रोजी या मीन्स तो चिल्ड्रन वक्सी वडिकन की बच्चियों दास शायदी दागा चिकला मीन्स तो एम्ब्रियोलॉजी यही यो मीन्स तो पता वाला कि छिदा न्यू प्लांट सरंगेरो दे पेरेंट्स बॉडी ना फीड कीजी ओ द चिल्ड्रन सरंगे फीड कीजी दागा से कीम दा मीन्स सरा यो बल ब्रांच है द बायोलॉजी नो मीन्स दा टेक्सोनोमी पर टेक्सोनोमी से मीन्स तशी बारे से स्टडी की the study of naming and classification of organism into group and subgroup on the basis of similarities and difference among them. Padasho means for taxonomy show means the naming or the classification वे की दे तशी the organism यानी group और subgroup से भी divide कभी on the basis of similarities and difference ये तशी पर बुनियाद में दे the similarities और the difference पर बुनियाद में दे लका डिफरेंस सरांगे बर्ड से किम दी दादे एनिमल से एनिमल्स ना देर डिफरेंट थी इस देर डिफरेंट पर बुनियाद में दे द ऑर्गेनिज्म से किम दी द डिवाइड का भी ग्रुप और सब ग्रुप था पतशी से टेक्सोनोमी से लगा क्लासिफाइंग एनिमल्स इनटू स्पीशीज जीनस एंड फैमिली द ऑर्गेनिज्म सरंगी डिवाइड करी दी स्पीशीज ता डिवाइड करी दी जीनस ता डिवाइड करी दी एंड फैमिली ता डिवाइड करी दी
دا لاست اخري دوا برانچونه چې کوم دي سیل بیالوجي او پیلیانتالوجي دې په باره شو امید لږ کې ډسکشن وکړي. سیل بیالوجي ته شته آي Cell biology is the study of structure and function of a cell and cell organelles. په سیل بیالوجي چې موږ صرف د سیل سټرکچر کو سے او سیل فنکشن چې سچاره په شیپ او سیل شي and سیل organelle study کی سیل مختلف قسم organelles وی هغه مختلف قسمه چاره وی هغه ټول سټډیو مش پته شي کی په سیل بیالوجي شوی کی انا بعد مش سره یو एग्जांपल دای د سیل بیالوجي لکه مایټوکاندریا is the powerhouse of the cell. the mitochondria چې کومه د شي دی یو power house دی د سیل in which produce energy to the cell by the cellular respiration. داغه سیل ته انرژي پروډوس کوي with the help of cellular respiration. mitochondria چې کومه دغه څه دی یو power house دی د سیل چې سیل له پورا انرژي جوړوي by cellular respiration. the cellular respiration په مدد سره انا بعد د مش سره paleontology اخري لاست کیم برانچ دی د biology. paleontology is the study of fossils of extinct organism. paleontology شو همیش د تیر شوی زمانه چې کوم فصلز دي د تیر شوی زمانه چې کوم ارګانیزم دي د هغه فصل چې کوم دي هغه سټډي او مش پته شي کی په پیلیانټالوجي شي کی لکه تیر شوی زمانه چې کومه دو مختلف قسمه پلانٹ وی چې موجوده زمانه شي نشته مختلف قسمه ارګانیزم وی مختلف قسمه انیملز وی مختلف قسمه پلانٹس وی چې د موجوده زمانه شي نشتا اسے اغه فصل سکیم دی اغه سټډیو مش پته شي کی فصل څه شي دی بقایاجات چې اغه کوم بقایاجات پوتی وی اغه سټډیو مش پته شي کی پیلیانټالوجي شي لکه می سره یو एग्जांपल دی ډایناسور چارسي کې پیژانی ډایناسور څه شي دی یو انیملز دی چې په موجود دازمونه شي خنشتا خو پته رشوږي زمونه شي موجود وو اسے اغه فصل سکیم دی اغه سټډیو مش پته شي کی په پیلیانټالوجي شوی کی امید ده چې دا غوړي کنه لیکچر او تاسو زده کړای وي پر راونه ویډیو شو ملاویږي تب تک के लिए अल्लाह हाफिज.